सेवालाल महाराज की, गुरुदेव गोपीचंद महाराज की, गुरुदेव धनजी महाराज की। भजू धजावाळी मावे। तोन हाक मारू वागेवाळी मावे। वा वा। सेवा जती तारे घर पावे आले बाने। पाणीर गाड बाल गोपालेरी रे। ए पोवरावाळी मावे आले रे। ओ गौरी नंदन ओ गाऊं तारो गाना, परामू तेरो पान दयादा। गौरी नंदन ओ गाऊं तारो गाना, परामू तेरो पान ओ दयावंत तू भगवंत, तारो कोनी लागो अंत। पराद पानो गाऊं तारो गाना, परामू तेरो पान। गौरी नंदन ओ गाऊं तारो गाना, परामू तेरो पान। संत मंत साधु संत, ध्यान किदे तोन अनेक पंथ। बोल भाई बोल। तोन पुजरे नाना गाऊं तारो गाना, परामू तेरो पान। गौरी नंदना गाऊं तारो गाना, परामू तेरो पान। हो, दयावंत तू भगवंत, तारो कोनी लागो केनी अंत। भगवान तू रचनारो तू छी, विश्वेरो नायक छी, ब्रह्मांडेरो मालक छी। करतानी साधु संत तोन प्रार्थना करछ। अतरा नभ, शेर अंगाडीन मान देवेर आदिगण। रूडी आजो दासन, लाज बचा रंजना, गाऊं तारो गाना। गौरी नंदना गाऊं तारो गाना। ए हाक मारू प्रेमेती, बोल ज्ञानेर ज्योती, बसार सरस्वती, तार गुण गायना गाऊं तारो गाना। गौरी नंदना गाऊं तारो गाना। वा वा। ओ, हाक मारू प्रेमेती खोल ज्ञानेरी ज्योती, जिभे बसार सरस्वती, भगवान तार गुण गायन। अतरा नभ, प्रेम कर अरदास, पक्को मेलो विश्वास, प्रभु पार कर देस। लाज बचा नंदना गाऊं तारो गाना। गौरी नंदना गाऊं तारो गाना। हो, प्रेम कर अरदास, पक्को मेलो विश्वास, प्रभु पार कर देस। भगवान वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सर्वदा। से कार्यारो शुभ करेवाळो तू गणनायका, तोन विनंती बार बार छ की शेवटे गाडी ले जावाळो तू छी। करतानी आजेरो विषय छ, बरोबर? आजेरो जो विषय छ, कोण के सेवालाल महाराज जगदंबा केरी छी भाया, अब तोन अन्न दिनी, धन दिनी, सारी बात दिनी, परंतु तोन मोटो सावकार करेर छ, तोन दिल्ली शहरे ले जायेर छ, करतानी जगदंबा रेतानी केरी छ, जगदंबा केरी मान बेटा, मार बातेर मत कर ठटा। तारो तारो। जगदंबा केरी मान बेटा, मारवातेर मत कर ठटा। जीभेती काढू तारो। ओ, सेवालाल महाराज जगदंबारे ताणी केरी छ। ए भाया, पाणी जर रेडे दोई रेडी। तार काटा जर भंजा तो जीभेती काळी भाया। पण म केरो जको मान। मान मान भाया मारो केरो। दिल्ली शेरेन सोबत जाणो। चाल जल्दी छावणीन वटानी रे जगदंबा केरी मान बेटा। हा, मारवातेर मत। वा वा। ओ भाया, मारे सोबतेम तोन दिल्ली शेर जाणू लागच। जना सेवालाल महाराज रे ताणी केरो याडी। याडी, हानू केन फसाई धापान। सुरा सातेरी छिल भमान। लटाती गळो मत कटा, जगदंबा केरी मान बेटा। मारवातेर मत कर ठटा। जीभेती काढू तारो काटा। ओ, सेवालाल महाराज तुझी याडी। तीन अवतार वेगे मार झापा सासुर सात। आणि तिन्ही अवतारेर माई एक जागे पे चिल भमाई या तू। सुरा सातेर थाळी फोडाई या। आणि फोडायेर नंतर आप शेवटे पण सुख भोगेत। ए भाया, तोन कळती कोनी वात? मारो केणो मान सेवा भाया। अनमोल वेळ जाय वाया। अन्न धनेर भर तू पोटा, जगदंबा केरी मान बेटा। मारवातेर मत कर ठटा। जीभेती काढू तारो काटा। ओ हो हो, तो सावकार करायचं भाया। आणि जल्दी चाल। पण कशा प्रकारे? रपिया परला एक पोता छना। इमलान वेच तेर दाना। भरपूर करू तू तारो साठा नी रे जगदंबा केरी मान बेटा। ओ भाया, 1 रुपयार एक पोता चणा मळछ। एवढी लातानी वेच रपियार 13 दाणा, तोन मोटो श्रीमंत बनानो पूछू, मोटो मान मळावचू। हनू केते बरोबर जगदंबा, केते बरोबर सेवालाल महाराज माते माई वात बेसगी। आणि बापू रे ताणी केले वो, गावडी प भाया गुणी फेको। तोळा रामे बना झुल ढाको। झारी लीधो हाते माई लोटा, जगदंबा केरी वा रे वा। मारवातेर मत कर ठटा। जीभेती काढू। ओ, सेवालाल महाराज गावडी प्रिया गुणी नाक दिनो। तोळा रामे प्रिया बन्ना झुल ढाक दिनो। आणि तयारी कर लीधो। पण वेगो काई? जावो लदणी गर्या हेट बेस। सेवालालेन केरो भविष्य। प्रेम केरो काळेर दिस लाथ रे जगदंबा केरी मान बेटा। मारवातेर मत कर ठटा। एर नंतर हमारो गुरुवर्य धनजी महाराज, गुरुवर्य गोपीचंद महाराज, हमारो पुंडलिक बापू धनजी महाराज गळे माळ लागतानी स्वागत करिए। आजेरो विषय, हा, आजेरो विषय हमारो, आजेरो सेवालाल महाराजेरो जगदंबा माता सेवालाल महाराज दिल्ली शहरेन ले जायेरो भाग, ओरो गायक छ। Radio star व दारूबंदी प्रचारक श्री सेवादास ग्रंथ श्रीमद भागवत आचार्य हरिभक्त पारायण प्रेम महाराज, सागरा, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ, मोबाईल नंबर 9767969844 आणि सोबतेर सहकारी हमार कनेती प्रेम देवाळ, मनोहर महाराज, अनिल महाराज, नितेश राठोड, संदीप राठोड, रामदास महाराज, रमेश महाराज, हे माळा सुरीवाळ छ। आणि गुरुवर्य धनजी महाराज, सेवादास नगर, जाधव, कैलास जाधव पांडुर्णा, अविनाश जाधव पांडुर्णा, पुंडलिक महाराज गादेगाव आणि थाळीवादक उदयसिंग चव्हाण, बटवादक नकुल राठोड, नंगारा वादक हमारो विजय माळवे आणि हमार कनेती प्रेम देवाळो हमारो श्रावण भाऊ सुतार, ई ढोलकी वादक छ। हा। सुरू। घरासी आ तो भजन बोल। सण रे भाया मारो केणो। दिल्ली देशेरी कवल फरेगी। आड़ो आय तांडो घेरन मासुल लिय। बापू दीन कोड़ आय। नामेरी बदनामी जाय। ए हर तार होटो ले चाल सेवा। वेळ मन खोटी दिसे आये। ए आप घराशान वगम आयो। होटो मुंडो पेरन बेठो। सण रे भाया मारो केणो। ए दिल्ली देशेरी कवल फरेंगी। आड़ो आय तांडो घेरन मासुल लिय। नामेरी बदनामी जाय। बापू दीन कोड़ आय। ए लदणी होटो फेर सेवा। वा, वा, वा। समय खोटो दिसे आये। हो, सेवालाल महाराज लदणी लाट जायन लगी। जना घरास्या होटो मुंडो फेरो, 3 वणा जमी खोरताणी केरो छ। ए भाया, मार बचन सांभळ भाया। दिल्ली देशेरी कबल फरिय, नामेरी बदनामी जाय। बादशाह असो हुशियार छ। आड़ो आन मासूल लिय। एक गावडीन 1.25 रुपया मासूल जर मांगिये तो 6768 रुपया वेरे छ। आपण कतेती दिया भाया? मुको प्राणी सेवालाल महाराज आश्वासन ले, विश्वासन लेतानी जागृत करो छ, जागृत। सेवालाल महाराज संकटेम आवगो आणि विचार करो छ आणि गराशा आंगेर बात करो छ। गराशा रे सेवालालेन समजान केरो छ। काळ आंग भमरो छ दयाळू रे। मारे जीवेन धोको दिस। वा वा, कुकर तोन गमरो। गराशा रे सेवालालेन समजान केरो छ। हिरे, हे काळ आंग भमरो। मारे जीवेन धोको दिस। कुकर तोन गम। हो, सेवालाल महाराज करो छ भाया, मारे दिसे जीवेन उपर जाऊन तलवार छ। आणि आवडा काळ दिगार नंतर तोन कुकरन गमरो सेवादास महाराज, तू मारो प्राण छी। अशा प्रकारेरो सेवादास महाराज गराशा समजान केरो छ। ए भाया, पण कसो वात बी आंगेर। पछ रोताणी के लागो गराशा सांड। दिलीरो बासियाल करिय तोन दंड। ए तूची भोळो भाळो, सोबतेम मेळो, अवतारी रे सेवालालेन समजा। काळे अंग भमरो। ए मारे जीवेन। वा वा। रोताणी केरो गराशा सांड। मारे जीवेन भाया धोको छ, पण बाशा तोन मासून छोडेवाळो छेनी। परंतु तू भोळो भाळो छी, सोबतेम लागत रा लोक छ, तोन लुटले लोक। करताणी वो दन सेवादास महाराज रेताणी केरो छ, सेवालाल केरो मानस गुणी। सामळ याडी सांडेरी केरी, मार कुण लिय हामी, शेवट बदनामी, जादू फेरी रे सेवालालेन समजा। काळे अंग भमरो छ दयाळू रे। मारे जीवेन, मारे जीवेन धोको दिस। कुकर, कुकर तोन। आओ, सेवालाल केरो याडी सामळ, मार सांड या जागे सांड थांबगो। आणि आब म काई कर सकू, या संकटेन छु। जना जगदंबा रेताणी केन लगी, ए भाया, आंकीरे पडदान खोल रे भाया। अनमोल वेळ गमा मत वाया। आख रात दाणा पाणी ओन समजान लनी, अवतारी रे सेवालालेन समजान। काळे अंग भमरो छ दयाळू रे। बहुत बढ़िया। वा, वा, वा। मारे जीवेन। धीरे। कुकर। ओ हो हो। ए भाया, कल करने का आज, आज करने का अभी, समय जाने पर ना मिलेगा कभी। तीन वेळा दनेम छेंडी फरच भाया, परबाती, सांजवेळा आणि दोपेर। कोण की? आणि तीन टाइम असो छ, भगवान कुरुक्षेत्रे भू गीतार माई को, जो माझ्यासाठी धडपडे, मी असतो त्यांचे मागे पुढे, मग त्या संसाराचे कोडे मजवरी पार्था, अर्थात हमी वटा मिलूचू। भाया, जरी मरीरी फौज लायूं, हात डिगरा हात वटायूं, घाणीरे नाई भुंजन खायूं। आणि स्वर्ग जाय तो चिल भमाई को लागो, तरी दिल्ली देश जितलू भाया, हिम्मत का हारो छी? हानू केते बरोबर सेवादास महाराज विचार करू याडी, आब कसो करू या, आंकीर पडदान खोल भाया, आणि अनमोल वेळ छ, आणि वेळ पुनता बार बार मळेवाळ छेनी। पण गराश्यान दाणा पाणी खरा, कोण की? आणि उन थंडी रात पाणी परा, हर हरियाळी चारो खरा, आणि समजाल, जना गराश्यान केन लागो सेवादास महाराज, चार पालीरो तोन दाणा खरा रे। थंडी रांजणेरो पाणी परा दू। पगेम पग दंडा, सोनेती शिंग मंडा, जादू फेरी रे सेवालालेन सम। काळे अंग भमरो छ। वारे वा ढोलक्या। मारे जीवेन। वारे पटे। कुकर तोन। ओ हो। ए बापू, गराशिया, चार पाली तोन दाणा खरा दूचू। थंडी रांजणेर पाणी परा दूचू। तार हाट छोड दे। जना सेवादास महाराजेर प्राण र। शिकमुनीर अवतार गराशिया। भगवान शंकरेर सोबत र। भगवान शंकरेर सेवादास महाराज अवतार। अशे प्रकारेती वो दन बापूरो केनो मान लिदो सेवादास महाराजेरो गराशिया। वो दन गराशिया वो दन छोड दिनो हात। आर चली जारी जलदणीरी लाट। 3 कोस कसाऱ्या घाट, झाडी भारी जमी दाट। प्रेम पुजारी रे सेवालालेन सम। ए काळे अंग भमरो छ दयाळू रे। मारे जीवेन। वा मेरे भाई, कुकर तोन। ओ! सेवालाल महाराज केते बरोबर गराशिया हाट छोड दिनो। सारी सज्ज तयारी वेगी आणि लदणी लाट जारे छ, भिवंडी कल्याणे मार्गे जारे छ, पण जातू जातू काई वेगो। वो दन 3 कोस कसाऱ्या घाट छ, झाडी खूप भयानक दाट छ, जातू जातू वेगो काई मार माय बापो। ओ टाइमे प्रिया, वाटे दन डूबगो रे, नंदगाम मुकाम करे। वाटे वदन डुबगो रे नंदलाल। वाटे वदन डुबगो रे नंदगाम मुकाम। वाटे वदन डुबगो। हो, वाटे प्रिया दन डुबगो। नंदगामेन मुकाम कर दिने। पण वेगो काई? चाल चालन वेगे परेशान, सेवालाल केरो डेरा वाळेन। शीन आवगो नानक्या मोठेन, मुकाम करा केरे नंदगामेन। बोल, बोल, बोल। ढोरुरो खाडू थामगो रे। वाटे वदन डुबगो रे। चाल चालन परेशान वेगे मार माय बाप हो। आणि ढोर जागे प्रिया थांबगे। थांबगे। थांबल्यार नंतर सेवादास महाराज केन लागो थांब जावा, विश्राम करा। पण वेगो काई? काई वेगो? रूपवान गराश्या सांडर, दुष्ट लोको पर नाके नजर। ओ जागे प्रिया से वेगे हाजर, दन छ काळी मावशेर। कुकर काळ भमगो रे। ए ढोरो खाडू थामगो रे नंदगाम। ए रूपवान गराश्या सांडर, दुष्ट भिल्ल लोक फेके नजर। अरे आंग दन छ काळी मावशेर, भागा करा केरे गराश्या सांडेर। बोल, बोल। ढोरो खाडू थामगो रे। हा, वाटे वदन डुबगो रे। ए सेवेन किदे भोजन, सेवादास करच जगदंबान ध्यान। सदा सर्वदा देवीर कर पूजन, रक्षा करेवाळ याडी जगदंबा नानक्या मोठेन। कुकर काळ भमगो रे। वाटे वदन डुबगो रे। अशे प्रकारेती सेवालाल महाराज सारी डेरावाळ जमा वेगे, जगदंबार भजन कररे छ। वो समय प्रिया लिंबगामेर लोक हुशार छ आणि गराश्याप नजर फेक दिने आणि गराश्यान चोरतान लेणार तयारी छ। अशे प्रकारे सेवादास महाराज भजन करो छ, जगदंबान प्रार्थना करो छ। तोन हाक मारू सेवारी याडी मावे। तोन हाक मारू धजावाळी मावे। ओ मांडू तू आशीर्वाद दे दे। याडी सुते दे रे सपने। आत भेटे दे रे। धरती सांभाळे वाळे रे काळे। हो, हो। सदा सर्वदा जगदंबारो ध्यान करो सेवादास महाराज। सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। ए याडी तोन नमस्कार छ। पण वेगो काई? तू क्या बलवान, तेरा समय बलवान। रातेरे आधे परेर माई भिल्ल लोक आये, टोळी लाये आणि लातानी जमा वेगे। आणि सेवादास महाराजेर से डेरावाळ सोगे छ। सोजायर नंतर गराश्यान वटार ले जाय तयारी छ। कशे प्रकारे? लेगे, लेगे रे सांडेन वटान भिल्ल लोक लेगे रे लेगे। लेगे रे सांडेन वटान भिल्ल लोक लेगे। ए, लेगे, लेगे रे सांडेन वटान भिल्ल लोक लेगे रे लेगे। लेगे, लेगे रे सांडेन वटान भिल्ल लोक लेगे। मागे सोगन जगदंबार, पठाण भील लोक लेगे, लेगे। वा वा। ए लेगे रे साडे। ओ हो हो हो। ब्रह्मदेव जे टाइमे प्रिया, भगवान लंकार माई हनुमंतराया धिंगाणो कीदो। ब्रह्मेन मेलो रावण, जना हनुमंत बंदागो। जगदंबार सोगन नाकते बरोबर गराशा हात पग हालाय कोनी। अशा प्रकारे तमार मनेती भाग लावगा। तम कियो वसो, अशा प्रकारे ती पच कत लेगे, झल लेगे जय डुंगर खोळा झल। भीलरे लोक वेगे ज भेळा, भीलरे येन मेला कोनी कती खटान, भील लोक लेगे, लेगे। हा, लेगे, लेगे रे साडे। आओ, कती मेलेर छेनी येन, असो माल आयच काळी मावशीर धन। अशा प्रकारे ओरी करा आपण आणि येर आपण सेवन करा। हनु केते बरोबर वो टाइमे प्रिया घराशियान भवारेम कुंड नाके आणि कुंडेर नंतर घराशियान घरेम कुंड, घराशियान घरेम कुंड, घराशियान घरेम कुंड। आळती छरी जमगो झुंड, आळती छरी जमगो झुंड, आळती छरी जमगो झुंड। खावा सलोई रे रटा रटा, भील लोक लेगे, लेगे। लेगे, लेगे रे साडे नवडोर, भील लोक लेगे रा। हो, हो, हो। खरी आळा लाग वात करेन लगे। नायक केन लगो मन कळजो छाय, आसामी केन लगो तल्ली छाय, बाकी लोक केन लगे बुका छाय, हनु करते बरोबर। पण लायवाळ रे तने केन लगे हम केन देवाळ छेनी। हम कला पहिले सलोई बनावा चाहिए। कोनी के? करतानी संत कछ, कपटी के मन कपट बसे, सूर के मन संग्राम, लोभी के मन धन बसे, कबीरा के मन राम। करतानी वो टाइमे प्रिया, पछ वेगो काई? उठ परभाती वेगो वजाळो, उठ परभाती वेगो वजाळो, उठ परभाती वेगो वजाळो। हा पाप गुण बोलाई वाळो, हा पाप गुण बोलाई वाळो, हा पाप गुण बोलाई वाळो। केरो भजनेम प्रेम चव्हाण, भील लोक लेगे, लेगे। ए लेगे रे साडे नवडोर, भील लोक लेगे रा। हो, हो, हो। परभाती वजाळो वेगो। सेवालाल महाराज हापा बदून केन लगो, हापा बदू। धने प्रिया दृष्टी मारो, घराशिया दिकाय कोनी सेवालाल महाराजेन। संकटे मरगो सेवादास महाराज, पण तुझविण सखा मज नाही कोणी, वाटते चरणी घालू मिठी। केन हाक मार सेवादास महाराज? जगदंबान हाक मार। जना वो समय प्रिया, जगदंबान केरो याडी, सामळ जगदंबी याडी, साडे बिना। सामळ जगदंबी। सामळ जगदंबी याडी। सामळ जगदंबी। आज छ याडी काळी मावस, मार जनता छ सारी उदास। गावडी धारो धार रोरी। सामळ जगदंबा याडी। हो, याडी काळी मावशीर दन छ आज, मार सारी जनता उदास, गावडी धारोधार रोरी छ आणि दवाळी दन छ। अब कसो करू या? जना हानू बोले लागो चक्रधारी। गराशा वाट गोतो खरी। मलके मलान भंड फोडिये सारे। सामळ जगदंबा याडिये सारे। ओ हो हो। हानू के लागो। चक्रधारी, मार गराश्या वात को तो खरी, पण तू मणकेम लाताणी भंड फोडिया। आब कसो करू या? जना जगदंबा रेताणी केन लगी, ए भाया, देवी केरी घोर मत कर। तार सुने दिगारे ढोर। म जायेरी करू तयारी सारे। सामळ जगदंबा। ए भाया, कोण किचु मत जरी मरी फौज लाई करताणी 52 भेरू 64 जोगणी इंटरमिशन देना की आणि सांडेर पतो काढरे छ। अशा प्रकारे देवी रूप बदलान लीधी। दीन लोकुरी ते करी संगी। विश्वास तो घडी घडी साडे। श्यामळ जगदंबा याडी। ए गोपीचंद चरणेम लोळ, भरताणी उरी जळ धळ। प्रेम गाव भजनेम लडिये सारे। श्यामळ जगदंबा याडी सारे। हो, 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 हो। गोपीचंद चरणेम लोळ, भरताणी उरी जळथळ, कोणी की गाव प्रेम भजनेम लडी। अशा प्रकारे जगदंबा रेताणी केले की भाया, सनेम जाताणी अवतार कर अशान। तू चिंता मत कर, दवाळीर पूजन कर। जना अशा प्रकारे ती चलगो सांड रोव गावडी। पुकरन पाडगो भुलाडी रे, ढूंढेन जारे जग। देखेन जारे जग। ए चलगो सांड रोव गावडी। पुकरन पाडगो रे भुलाडी। आसे आसे फिकरेम पडी रे ढूंढेन। देखेन जारे। ए जगदंबा रूप बदलान, साफ करू केरी सेना, रिसे माई भरावण पडी रे ढूंढेन। ढूंढेन जारे। ओ जगदंबा रूप बदलान, साफ करू केरी सेना, रिसे माई भरावण पडी रे ढूंढेन। देखेन जारे। हाव, भाया तोन किती 52 भेरू 64 जोगणी फौज लायू करताणी। सनेर माई, उसर जर जाय तो चीड़ भमाई। धाणी नहीं भुंजन खायूं, सुतो मरदा हाट वटाय, एके होड्यांग एके कोनी आव, आसो केर मचा दियो भाया। परंतु वो टाइमे प्रिया, सेन सफा करणो कुछ लागू। 52 भेरू 64 जोगणी इंटिमेशन दिनी जगदंबा। आणि देखरी छ, देखेर नंतर वेगो काई। वो टाइमे प्रिया, गरासियार चलेगी कना। देख लीधी भुवारे म जाना। पगे माई नाक मेले बेडी रे ढूंढेन। देखेन जारे। हाव, पत्तो काढ दे, पत्तो काढते बरोबर जगदंबा चलेगी कण। जायर नंतर जाताणी गराशा कवाडी प्रिया थाप पाडी। पच पाडेर नंतर गरासिया माईती डाळो। झटकेती कवाडीन तोडो। सारी कलप गळन पडी रे ढूंढेन। देखेन जारी रे। तयार करन चलेगी जगदंबा। केन लगो याडी, तारे बिना दुसरो कोई नाय वाळ रया। आणि घडीवेन मार भागा पडे वाळ रया। कोनी काई? अंतकाले च स्मरन् मुक्त्वा कलेवरम् या प्रयाति समदभावो नाशान्त्र संशया। अर्जुना, जे अंतकाळे पर कलागो मारो नाम लछ, वो जा वो टाइमे पर जमानत दूच कलागो। गीता केरीच गीता। अशे प्रकारे संकटे में गराशियार अन वतेती जगदंबा रे तन केन लगी, धीर काढ। गरासिया तो धुज थर थर। भूली चुकी याडी माफ कर। मार कराडी पगे पडी रे धूणीन। देखेन जारी रे। ओ गरासिया तो धुज थर थर। भूली चुकी याडी माफ कर। मार कराडी पगे पडी रे धूणीन। वा रे वा ढोलक्या। देखेन। हो, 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 हो। मन के अंदर से एक जर अभिमान जर आवगो, तो खलास करे सेवा मेल दच मार माय बापू। गराशियान एक अभिमान आयो, कटक नदी में जना टांडो पार कीदो सेवादास महाराज। 3755 ढोर मारलार जगतानी परली काटे अभिमान आवगो तो। आणि वो अभिमान जगदंबा मुरई। अशे प्रकारे ती अभिमान मत कर आदमी, मेरा भला न तेरा भला, ये मत सोच अपने मन में, ऐसा किसका नहीं चला। रावण सिर के सूर की मुंडी जमीन में घुस गई, भर जिंदगी का नाश हुआ, आखिर बात फंस गई। अशा प्रकारे ज्ञानेश्वर महाराज उजवात को, नवल हंकाराच्या गोटी, अज्ञानाचा लागे पाठी, सज्ञानाचा झोमे कंठी, नाना संकटी नाचविती, करतानी अभिमानेन छेटी करू लागच। गराशिया केन लगो याडी, मार कराडी मार पगे पडगी या। जना वोदन लाई गराशा भाया कन। आनंदेती कर दवाळी पूजन। गुरुदेवेन चरणेरी गोडी धुंडीन। धुंडीन। ए लाई गराशा भाया कन। आनंदेती कर दवाळी पूजन। विश्वास तो घडी घडी धुंडीन। चालेन लाई रे जग। ओ, सेवा वेगो कला तारो बरोबर। याडी धन्य वेगो, चरणे पडगो सेवादास महाराज। याडी धन्य तूची या, मारो गराशा मारो प्राण छ। गावडी सारी धारोधार रोताणी गराशा कन चलियारी छ, कोई चाट छ, आवडा प्रेम ढोरून कळच मार माय बापो, पण मनक्या कनती मनक्या दूर वछ। करताणी आशे करताणी संत कछ, प्रेमे भजन नाकावीन मोती, आरतावीन पोती वाचू नये। अशे प्रकारे गराशा कन आताणी तळमळ करेन लगे। जना सेवादास महाराज केन लगो, आज आपण दवाळी पूजन करा। कशे प्रकारे ही पूजन करा आणि वोदन सेवादास महाराज दवाळी पूजन किदो। कोनी काई करताणी, हा, प्रेम निवृत्ती राठोड, तंटामुक्ती अध्यक्ष, येर संमती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। आणि हमारो दिनेश भाऊ जाधव हुडीकर, म्युझिक सेंटरवाळो, येंदु सम सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। चालू विषय सुरुवात करताणी केरच मार माय बापो। सेवादास महाराज येताणी केन लगो, आज आपण दवाळी पूजन करा, दवाळी मनावा। कशा प्रकारे ती बापू केरो मनावा दवाळी रे, छोरी मेरा मांग आळी आळी रे। बापू केरो मनावा दवाळी रे, छोरी मेरा मांग आळी आळी। ए भाया केरो मनावा दवाळी, छोरी मेरा मांग आळी आळी। बापू केरो मनावा दवाळी, छोरी मेरा मांग आळी आळी। ओ हो हो, हमारो काशीराम महाराजेरो भाई, भागवताचार्येरो भाई, हमारो रमेश भाऊ महाराज, वोन संमती 101 रुपया सप्रेम भेट, हमारी मंडळीन धन्यवाद। चालू विषय सुरुवात अशा प्रकारे ती बापू केरो मनावा दवाळे, छोरी भाया केरो मनावा दवाळे, छोरी। मुसळ कंद। गोरखाव पुरणेरी पोळे जाणे। बापू केरो मनावा दवाळे छोरी। ए तांडे माई आनंदी आनंद। ओ दन सेवेताणी सेवालाल महाराज जय करेच। सेवालाल महाराज की। जना गोर पुरणेर पोळी कशा प्रकारे खादे? गोरखाव पुरणेरी पोळे छोरी मेरा मांगे। भाया केरो मनावा दवाळी। ए से छोरी जोत लेन आई सेवालालेर चरणे माई। सेर रक्षा करवन मारे। भाया केरो मनावा दवाळे छोरी। ए से छोरी जोत लेन आई सेवालालेर चरणे माई। सेर रक्षा करवन मारे। भाया केरो मनावा। ओ, से छोरी, वो दन नानकी नानकी छोरीन माते माई भगवान सेवादास महाराज बुद्धि दिनो। जना वो दिवो लाई आणि वर्षे दनेरी कोट दवाळी। वर्षे दनेरी कोट दवाळी। आणि सेवालाल महाराज चरणे माई जोत लगाई। जे घरेम अंधारो छ मार माय बापो, आवडीक आवडीक छोरी दवाळी दन दिवो लेताणी आपणे घर जोत लेने आवछ। पण मार माय बापो सेवेताणी वो छोरीन 1-1 रुपया दो। नी तो हमारी याडी हमा समोर कच, बाई हमा कन तो चिल्लर छेनी। सवार परबाती आवजो, सवार काई छोरी आयेनी, एक एक नाही घटान। कोणी की? अशा प्रकारे करताणी पछ विजय नंगारा बजाव। नकुलरे बट बजाव। उदय सिंह बजाव थाळे। बाबू केरो मनावा दवाळे। ए उदय सिंह विजय नंगारा बजाव। नकुल रे झांज बजाव। उदय सिंह बजाव थाळे। बाबू केरो मनावा दवाळे। अशा प्रकारे ती विजय नंगारा बजाव, नकुल झांज बजाव, उदय सिंग बजावच थाळी रे, छोरी मोरा मेरा मांग आळी आळी। अशा प्रकारे ती। 8 मिनिटच कोणी? हा, अशा प्रकारे ती सेवादास महाराज अशे तराती जय जयकार। काई महिमा गावा विषवर। प्रेम गाव भजनेम आरोळे। बाबू केरो मनावा दवाळे। ए आसो तारो जय जयकार। सेवा महिमा तारी परम पार। प्रेम गाव भजनेम आरोळे। बापू केरो मनावा दवाळे। अशा प्रकारे तू परंपार तार महिमा छ भाया, तार माया केनी कळेनी करताणी आजरो गराशार जो विषय टेप करेवाळ कोणी के परिचय पात्र दिले? हा, टेप करेवाळ रेडिओ स्टार व दारूबंदी प्रचारक सेवादास ग्रंथ श्रीमद भागवताचार्य हरिभक्त परायण प्रेम महाराज सागरा, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ, मोबाईल नंबर 9767969844 आणि सहकारी मंडळ हा प्रेम एकांती कष्ट कनवळाती। हा, हमारो पुंडलिक महाराज गादेगाव, ई सहकारी मंडळी माई अशे प्रकारेती हमारो मनोहर महाराज सेवादास नगर, राठोड सेवादास नगर, हा। नितेश राठोड सेवादास नगर, संदीप राठोड सेवादास नगर, रामदास महाराज माळा असोली, रमेश महाराज माळा असोली, धनजी महाराज गुरुवर्य वरोली सेवादास नगर, कैलास अविनाश जाधव पांडुर्णा आणि हमारो उदयसिंग चव्हाण राहणार सागरा, नकुल राठोड सागरा, विजय माळवे राहणार सागरा आणि हमार कनेती प्रेम देवाळो हमारो आवडा रंग लायवाळो हमारो श्रावण भाऊ सुतार, ये बी सुद्धा सहकार्य छ। आणि अतरा बोलतानी एक कोनी बोलू। बापू केरो मनावा दवाळे छोरी। भाया केरो मनावा दवाळे छोरी। महिमा परंपार सेवालाल। नाने मोठे प्रचारे ख्याल। सदा रक्षा करे सवन मारे छोरी। बापू केरो मनावा दवाळे। हो, हो, हो। मार माय बापू नानक्या मोठे जीवन प्रार्थनाच मार, मार कनती चूक भूल वेवी आणि तम मार पदरेम लियो, आसा आशा बाळगताणी। अबे तणु होयो जो विषय हमारे सेवादास महाराजेरो, सेवादास महाराजे गराशान कू भील लोक लेगे आणि जगदंबा कू छोडाताण लाई, ई विषय आपण एमे टेप किदे छा। आणि सविस्तर नानक्या मोठे जीवन प्रार्थना छ की हम तमारच मार माय बापो आणि हमा प्रिया तमार सदा कृपा रेचा, आसा आशा बाळगताणी हमारे कार्यक्रमेन आजो, आजो रे दयाळू भजने में आजो सेवा। कोण आयन आज वेळा वेगे। दर्शन देताणी न परसण वेजो आरे। आवो, आवो, के गो सेवा। आजे ताणू वाट जोवे आए। बोलो मांडू तू आशीर्वाद दे दे। ए सेवक भजने में आजो सेवा। सेवा लो, महाराज की। पगू पाडू तू आशीर्वाद दे दा। ए पोवारा छोड जल्दी आज। हो, शंकरनाथ महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की, महान तपस्वी काशीनाथ भगवान।